नमस्ते प्रणाम यूपी बिहार चैनल में आप लोगन के स्वागत बा। आज बहुत दुख के बात बा कि चित बदली वाला जौन सॉन्ग रहे ओके यूट्यूब से डिलीट कर दिया गए। जौन वीडियो सॉन्ग रहे ऑडियो सॉन्ग बा। अभी अभी हमरा के पता चलल है इंस्टाग्राम से शिल्पी राज के कुछ मैसेज पढ़नी हो और इंस्टाग्राम पर शिल्पी राज का काफ़ी ज़्यादा रोवत रही। तो आप लोगन के हाथ से जोड़ के विनती बा कि आप लोग ऐसा न करी कि केहू के ज़्यादा चोट पहुँचे। वैसे भी बहुत बुरा खबर बा। आप सबके बता दी कि वो गाना के व्यू रहे 63 मिलियन। 63 मिलियन के जैसे ही पार होखे वाला रहे वैसे ही ये गाना के डिलीट कर दिया गया। ये गाना के डिलीट काहे कइल गई अभी तक कोनो पता नहीं खे। एकरे पीछे केकर हाथ बा, का विवाद चलता शिल्पी राज के लेके और का कारण बा। जैसे ही हमरा के पता चली कि एकरे पीछे का कारण है वैसे ही हम लोगन के अपने चैनल के माध्यम से बता दें कि गाना के काहे डिलीट कर दिया गए, का कारण रहे, शिल्पी राज केकर का बिगड़ले रही। तो आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली यूपी बिहार। ये चैनल से हम लोगन के भोजपुरी के हर एक अपडेट देते रह। फिल्म होखे चाहे गाना होखे चाहे भोजपुरी के लेके कोनो विवाद होखे, अपने चैनल के माध्यम से आप लोगन के हर एक खबर हम देते रह। तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबाएं ताकि अगला खबर हम लेके आए का कारण रहे जोने के ये वीडियो डिलीट करे पड़ गए। और पूरा भोजपुरी समाज से हमारे हाथ जोड़ के विनती बा कि ऐसे केहू के संगे केहू के साथे जिंदगी से खिलवाड़ मत करी जा। सबके दिल में लालसा होला कि हमार सॉन्ग अच्छा खासा जा, लेकिन हमरा के जब पता चलल है हमके बहुत दुख भइल है। तो सोची उनका के पता चलल हो तो कितना दुख भइल हो जब उनका के सॉन्ग उनकर वीडियो ना दिखाई दिल हो। लेकिन का है कि वो कितनों हटा दे डिलीट कर दे लेकिन मार्केट से तो ना जाई। वो तो जहाँ तक आशा है सबके कहे से वो सॉन्ग सबके दिल में बा, दिमाग में ना दिल में बा। अब वो हट नहीं के सकत, वो एक लिए पारंपरिक सॉन्ग हो गई बा। मार्केट से तो ना हट पाए। जे भी होकर जेकर भी प्लान होकर हटवले के प्लीज़ ऐसा मत करी जा कि उस संगे खिलवाड़ मत करी जा।